प्रणाम नमस्कार, कैसन बनी लोगिन। तो आज हम लेके आइल बनी बिहार में बने वाला दूध पुआ के रेसिपी। बहुत ही स्वादिष्ट होकेला और वो बनावल एकदम आसान बा। केहू भी बना सकता है एकरा के, पहली बार में ही ये बढ़िया बन के उतरी। तो ये दूध पुआ के रेसिपी जौन बाटे खास करके ठंडी में बनावल जाला और ये मीठा पकवान बा, बहुत ही स्वादिष्ट लागेला। तो आज ये बिहारी दूध पुआ के रेसिपी बनावल जाई। बहुत ही स्वादिष्ट, बहुत ही सुंदर और बहुत ही सिंपल। तो चलिए लोगिन ई बिहारी रेसिपी बनावल शुरू कइल जाओ। तो दूध पुआ बनावेला यहाँ पे एगो बड़ बर्तन ले लेले बानी, देखी लोगिन। यहाँ में डलाई ई चावल के आटा हुए। तो 1 कटोरी से 2 कटोरी चावल के आटा ले लेले बानी। रोलो आटा कम चाहे ज़्यादा अपना हिसाब से कर सकतानी लोगिन। तो अब यहीं में थोड़ा थोड़ा पानी करके एगो एकर बढ़िया से घोल तैयार कर ले। घोल ना ज़्यादा पतला होके के चाहिए ना ज़्यादा गाढ़ा होके के चाहिए। तो पानी थोड़ा थोड़ा करके ही डालल जाई, एक बेर ना डालल जाई। देखी लोगिन यूट्यूब पर बहुत सारा हिंदी और इंग्लिश चैनल बा खाना बनावे वाला। वो सब चैनल के बहुत सारा सपोर्ट प्यार मिल रहल बाटे। तो वही तरह ए भोजपुरी चैनल के भी सपोर्ट करी लोगिन, खूब सारा प्यार दी लोगिन, ताकि हमनी के भोजपुरी संस्कृति भी आगे जाए। तो देखी लोगिन घोल जौन बाटे एमे हम थोड़ा थोड़ा पानी डाल के इसे तैयार कर ले बानी, लेकिन एमे देखी लो थोड़ा सा गुलठी पड़ गई बाटे। ये देखी लोगिन। तो एकरा के हैंड विस्कर से इसे मिला लेहल जाई। ऐसे थोड़ा बहुत गुठली जौन रखा वो खत्म हो जाए। देखी लोगिन एकदम बढ़िया से मिल गई बा, एको ठो गुठली नहीं खे। अब एकरा के ढक के 1 घंटा खातिर रख दिए, ऐसे ही बढ़िया से फूल जाई। दूध पुआ बनावेला ई देखी लोगिन चूल्हा पे दूध चढ़ा देले बनी। एकरा के बढ़िया से औंट के गाढ़ा कर लिए, गरम करके खूब औंटे के बाटे। तो धीमा आंच पे दूध औंटा रहल बा, तब तक चल लोगिन। ई देखी लोगिन ई 4-5 गो इलायची बा, हरा इलायची ह। तो एकरा के स्वाद खातिर कूट लिए, दूध पुए में ई डलाई। तो एकरा के बढ़िया से कूट ले आई। ई दूध पुआ में डालला पर दूध पुआ के स्वाद जौन बा बहुत बढ़िया बढ़ जाला, सुगंध भी बहुत बढ़िया आवेला। तो ई देखी लोगिन इलायची जौन बा कुटा गइल बा और यहाँ पे देखी लोगिन दूध भी गाढ़ा हो गइल बा, एकदम औंटा के बढ़िया से दूध गर्म हो गइल बा। तो अब यहाँ डाल दी इलायची पाउडर, चीनी डालल जाई। तो चीनी अपना हिसाब से कम चाहे ज़्यादा डला सकता, जितना मीठा पसंद होके उस हिसाब से। तो चीनी डला गइल बा, अब एकरा के बढ़िया से मिलावल जाई। चीनी और दूध के आपस में बढ़िया से मिला लेवे के बा। तो दोनों के बढ़िया से मिला लेले बनी। अब यहाँ पे एकरा के ढक दिए और आँच के बंद कर दिए। यहाँ पे देखी लोगिन जौन चावल के आटा घोल के रखले रहनी ये बढ़िया से फूल गइल बा। दूध पुआ बनावे एकदम तैयारी बा, देखी लोगिन। तो अब यहाँ पे चूल्हा पे चढ़ा देले बनी। ई लोहा के तावा ह, एमे दूध पुआ बहुत बढ़िया बनेला। वैसे बहुत पहले दूध पुआ जौन बा उ खपरी में बनत रहलक ह। ऐसे दूध पुआ खपरी में बनावला से ई होखेला कि खपरी जौन होखेला उ मिट्टी से बनेला और मिट्टी के स्वाद दूध पुआ में आवेला। बहुत ही उ स्वादिष्ट और उ बहुत ही बढ़िया लागेला मिट्टी के बर्तन में बनल दूध पुआ। तो अगर उ नइखे मिलत तो हमनी के एमे तावा में भी बना सकल जाता। तो ये लोहा तावा ह। तो देखी लोगिन आटा जौन बा एकदम बढ़िया से फूल रहलक ह। ऐसे देखी लोगिन दूध पुआ में बढ़िया से छेद भइल बा चारों तरफ से। ऐसे ये पता चलता कि दूध पुआ जौन बा एकदम बढ़िया बनी। बढ़िया से चारों ओर से देखी लोगिन कितना बढ़िया छेद हो चुकल बा। तो अब का कइले एकरा के ढक दिए, ढक के एकदम धीमा आँच पे 8 से 9 मिनट तक एकरा के पकावल जाई। तो पूरा 9 मिनट हो चुकल बा। ये देखी लोगिन दूध पुआ जौन बा एकदम बढ़िया से पक चुकल बा। तो दूध पुआ उलट के ना पकावेला, एकरा के एके ओर से पाके दियाला, लेकिन ये दोनों ओर से सीज गइल बा, कच्चा नइखे। देखी लोगिन। तो ये पीछे के साइड देखी लोगिन कितना बढ़िया से सिकाइल बाटे दूध पुआ। एकदम परफेक्ट दूध पुआ बन के तैयार बा। तो एकरा के जौन गरम दूध बा ओही में डाल देहल जाई। तो एहिंगा जौन बचल बाटे आटा ओकरो के एहिंगा पका लेहल जाई दूध पुआ। देखी लोगिन सब दूध पुआ में एकदम बढ़िया से छेद भइल बा। एकर मतलब ई जे दूध पुआ जौन बा एकदम बढ़िया से बन के तैयारी हो चुकल बा। तो अब एकरा के ऐसे ही ढक के रख दिए 2 घंटा 3 घंटा 4 घंटा। ये जितने देर तक ले छोड़ देला उतने स्वादिष्ट लगेला, उतने ज़्यादा फूलेला। तो पूरा 2 घंटा हो चुकल बा। देखी लोगिन दूध पुआ जौन बा फूल गइल बाटे। तो एकरा के और देर तक भी छोड़ल जा सकत बाटे। अगर समय बा तो एकरा के 3 घंटा 4 घंटा पका के रख सकत बानी लोगिन। बाद में खाएम लोगिन तो और ज़्यादा फूली और ज़्यादा टेस्टी लगी। तो चलिए लोगिन अब एकरा के परोस लेहल जाओ। तो देखी लोगिन दूध पुआ जौन बा हमनी के बिहार में सब्जी के साथे परोसल जाला, एकदम चटपटा तीखा सब्जी के साथे। तो हमनी के तो ऐसे ही खानी सन दूध पुआ। रउआ लोगिन के जेंगा मन करे वो हिसाब से
परोस सकतानी लोगिन, खा सकतानी लोगिन। लेकिन हमनी के यहाँ मीठा मीठा दूध पुआ और तीखा तीखा तेज सब्जी बहुत ही पसंद कइल जाला। तो देखबे कहीं है लोगिन कि ई बिहारी दूध पुआ बनावे के रेसिपी कितना शानदार बटे, कितना आसान बटे, केहू भी एकरा के बना सकत हटे। और एकदम देखी लोगिन बढ़िया से दूध पुआ के रेसिपी बन के तैयार बटे। वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल के सब्सक्राइब करम लोगिन। आ जैसे कि कहनी है कि हमनी के भोजपुरिया संस्कृति के सपोर्ट करी लोगिन। धन्यवाद।